एगो पढ़निहार लड़का एक दिन खूब संभर के जाके अपना बाबूजी से कहता कि बाबूजी हमर नाम कटवा दो, हम पढ़े लिखे नहीं। ओकर बाबूजी लगले समझावे ओकरा के जे एकरा का हो गइल। उ समझावत रहे, गोड़ हाथ अपन झाड़ता। ई देख के हम वही तो हमारा ना खेपाल दे एगो कविता लिखनी चौपाई छंद में भोजपुरी में सीधे सीधे हुए कविता आप सबन के बीच में प्रस्तुत करे के चाहता नहीं। कविता एंग बा कि पलटू का है पिता से जाके का करब हम के पढ़वा के पढ़ल ना नौकरी मिली पाई द हमरो नामवा कटवाई ना तो सुनिल हमय बठानबी तहरो कवनो बात ना मानबी। उनके बाप दिमागी रहले आ समझा के उनका से कहत रहे कि कुछ दिन ले औरी दुख नव में नाव लिखवले लइकवा खिसिया के खड़ा हो गइल। कहता काहे लिखवले रहे, हम नहीं लिखवले रहे, हमार नाम कटवा दो। तो के बाबूजी आगे समझावत रहे आ कहत रहे कि बालोग देखा नहरू घुरियावत हयौरी पाराता घाट मिलावत दाव पे चपर जिनी चढ़ी जई है अन्य बुआ नियर गारल जई है माथे पर मौरो चढ़ी जाई हयौरो खूब दहेज भेटाई। समझाओ तरह कर बाबूजी कहत रहे कि भले सिनेमा देखो जाके हम मस्त रहो गुट खा तू खा के और कष्ट होखे तो कहो नव में नाव लिखवले रहो। फिर कहते रहे कि पढ़बा तब बतियाल बनी आ बेटिया से हथियावल बनी बिनु मंगले मोती मिली जाई आदिह बाद में छोड़ी पढ़ाई पास फेल से मतलब नाही आई स्कूली में नमवा चाही कबो कबो स्कूल जई हो हमन जवने मांगी खई हो। अवधू जी के बतिया गो नव में नाव लिखवले